थे हो जगह पहुंचा है, थे कोई काम रा नहीं, थे कहीं बन को बनाया था। थाने पूरी समाज कह री है कि हो जगह ठा है, न थे कहीं काम रा कोनी हो। हाँ। तो पूरी समाज के मतलब है, मने समझ को आवे नहीं। पूरी समाज मतलब, थाने मतलब आना जाना बंद करायो ही है। ए, मतलब कि पूरी और जाति लायो है ना हमारी कने, और जाति रो एक थाने आणो जाणो बंद करायो है, बस इतो ही कियो है। ओ कम है। ओ, हाँ, ओ कम कोई नहीं, ओ घणो ही कम है, ओ कम कोई नहीं, दो ही बात है, ठीक है। हमें करावणी आदमी तो वही कोई। हैं? बहुत है, और नहीं कम नहीं है, थने कहे, तू आ जा तो एक और थने पाल। हूँ आन कीकर जाऊँ, हूँ एकलो आन कीकर जाऊँ, हूँ एकलो आऊँला कोनी, ना मैं आऊँ, ठीक है। अन हूँ हाथे आयो जन थारे पूरी समाज रे तकलीफ होगी है, हमें मैं समझ ली बात ने, और ई तकलीफ ने हमें इन वजह थे हमें तकलीफ में आ गया हो, क्योंकि थारे में आणो जाणो बंद हो गयो। आई हुई है? अच्छा। हाँ, टाबरों रा हक पण कोई बात तो थे छोड़ दो, पण थारा आण जाणो बंद हो गयो है, मेन थारी तकलीफ आ हुई है नी, मेन तो। भाई, अभी तो हमारा एक मेरे को कियो, तीन कियो, 11। चार भाइयों रो कियो है? चार भाइयों रो कियो है। भाइयों रो मतलब? मतलब तो हमारे घर में एड़ो वेदना पर थोड़ा ही वेद बाप, समाज नीति वाला पड़े। घड़ी की फोटो करे चार दो, घड़ी करे चार दो, थाने ओने बिट्टो ने फोटो बता आवे कि तारे बार फोटो बता, फोटो दी तो। देखो, फोटो फेसबुक में साड़नो, हमें थाने समाज बाहर किया है। और यदि किया वो नहीं कर दे। हम कर दे ही। का कर दिया? अजी को किया, और कर दे। तो कर दे ही, मन कह दियो कि आज मैंने बाहर कर दियो, क्यों पहले क्यों दिमाग खो माड़ी? के आज मैंने बाहर कर दिया, मन कह दियो, जो वहां पे सरकार अनुमति ले, क्योंकि आज सरकार ने और समाज ने दोनों के अलग-अलग डिफरेंट है, बहुत ठा तो पड़ी मने भाई, ये नो सरकार आ है, समाज आ है। आज बस समाज रे में है नी, वो कदे ही है नी, गवर्नमेंट रे हॉस्पिटल में नी जेला सरकार रे, वो बटे हो जावेला, क्योंकि वो समाज ऊपर है, मतलब, वो एक समाज में यहाँ पर काम कर सके नी, बात तो आई हुई नी। सरकार कहीं नी वेला, ते जके सरकार घणो कियो, को होयो सरकार, ए धोरी मतलब करी जको होय। धोळिये माताळा है नी, धोळिये माताळा के करी, कुसरा भोंगी बे बैठ थारे घर तक न थारे बिन हेड माथे, बस इण पर जोर नी कर सके धोळिये माताळा। हाँ। अन बे कुसरा ही भोंगे, बस इण पर तो जोर वे कोई। अरे, होने तो, थोड़ी तो बात करे, ऊंधी बात, ऊंधी बात में पापा, मैं जिंदगी भर ऊंधी बात की भी थे, मेरो आळ लियो ही क्यों? मैं तोने आके तोने पहले ही आव रो, आव रो, आव रो, हूँ ढोणी आयो, अन थाने आवती तकलीफ होगी। अरे, एक नाम लगा, जेल जदी लार क्यों लायो बीड़ी? बैठ, बैठ, घर पर जाना बाही थी। हूँ इने, हमें ना, ना, हूँ हमें हागलो एकलो आवरो थी समाज में आवा रा। हाँ, मैं कोई, को एकलो आवरो, को दोगलो आवरो। हमें मना हो गयो, मना हो गयो हमें, दाब गया। दाब गया, मैं तो हमने। कपड़ा कहीं बाकी है? नहीं, बाकी वो न जुल्म दियो बड़ा था, दबा दिया, मन नहीं होता। हाँ? सही है, सही है, सही है, सही है, तू ले नहीं। जो बेटा, थोड़ बहुत फेसबुक में साथ दे, अपने दुनिया कर दे के मैं एड़ो दियो। दुनिया ने मैं कदी, ना, ना, दुनिया कई टोट फेसबुक में साड़ियो के, ए, ना, आज भी ने गोर दिन शादी उड़ी है। वो कई टोट साड़ियो मनियो को घरे तो कोई भी आवे रो, और घरे आवने थोड़ा तकलीफ हुई है, कयो आदमी है कि मोरे तकलीफ है। अरे दुख मारे भाई, आज बस आदमी कोई के नहीं, आदमी रे हाथ नहीं आवेला, मैं पक्की होगी नहीं, कोई के नहीं हाथ आए रोज ना। अरे आदमी की बात लगे, आ लुगाई है। हाँ, तो लुगाई है, तो लुगाई रे खून कोई नहीं, लुगाई रे मोहा कोई नहीं, लुगाई रे हाथ को कोई नहीं, के कोई नहीं। अरे रोज फेसबुक में सारे, रोज फोन पर आवे, मन बड़े, मिनखों रे सो बळती मारो सुधनो हमके मैं भले आओ, चार जण थारे भेळा हुई समाज बाहर कर, जगदिन मैं आओ, जगदिन हकरा साड़ो, मारो हाथ पकड़ लियो, जगदिन पकड़ लियो। कहीं हो पारो ही नहीं है, हो पारो गयो खाडे में, थारी समाज की खाडे में, जगदिन थाने बाहर करे, जगदिन मन बैठे आइयो रा, वीडियो हापे साड़ी, पूरो साड़ी। हाँ, आ पक्की हुई हमें। मारो काम ही हुई है कि समाज बाहर करे, जगदिन की कर करे बे। मारो वो देखनो है, अजी मैं देखियो कोई नहीं। हूँ हमके भले आऊँ, 4 दिन छुट्टी ले आऊँ भले। मेरी बात हो, इयो, इयो पियो मार सुधरे कड़वा रे। कड़वा रा, आ, हमें थे को कड़वा रो, ठीक है? अठे बात हांग रिकॉर्ड हो रही है, समाज रे में बात पूरी जेला। हूँ तने पहले ही कहूँ, कड़वा रे के कियो, गोरसी के कियो, और कटे हाण ने कियो, कटे धतर वाले कियो, हांग ही हमें वो ही बटे। लाली के लाली समाज बात। हैं? थाने समाज कह री है नी, थाने समाज कह री है। हमें ई नी, हूँ आज थारी रिकॉर्डिंग ने हमें समाज रे लिए मैं फेसबुक माथे अपलोड कर देऊँ और समाज कमेंट के दे ठा पड़ जी, क्योंकि वीडियो देखनी बात की भी है समाज। थारे फेसबुक बात है, मैं आ बात ही थाने समाज तकलीफ दे री है, इण वजह हूँ ई मैं आ फेसबुक माथे आज आ बात रिकॉर्ड करन अपलोड कर रियो हूँ, क्योंकि मेरे बाप ने समाज तकलीफ क्यों दे? मेरे बाप समाज रो खादो की? मैं मेरे बाप रे घरे गयो और मेरे बाप रे घरे हूँ मैं बारे पासो मेरे ड्यूटी माथे आयो, किणी विषय में आळ लियो कोनी। इण वजह हूँ मैं आ रिकॉर्डिंग आज फेसबुक माथे साड़ रियो हूँ। मैं किने भी यानी दूसरे आदमी रा फोटो नी साड़िया फेसबुक माथे, ठीक है? और फेसबुक माथे साड़िया मेरे घर रा साड़िया। किणी घरे जान मैं वीडियो बनान मैं साड़ियो वे तो मेरे माथे वे कसूर, यूं ही समाज माथे आवेला कसूर। समाज माथे कदी कसूर नी आवे। कदी कसूर नी आवे। थे मेरा बाप हो, मने सही हमजावो, पण हूँ समाज ने हमजा रियो हूँ, क्योंकि समाज आ बात थारे माथे लावे की करे, मने आ नी हमज आवे। हूँ समाज रे किणी घरे गयो नी, मैं किणी घरे जान वीडियो बनायो नी, मैं वीडियो बनायो मेरे बलबूते माथे, मेरे टाबरों माथे बनायो, और समाज ने कठे तकलीफ आई? बस समाज ने तकलीफ कठे आई? हाँ, मैं मानूं कि वीडियो कने साड़नो फेसबुक माथे एक कानूनन अपराध है, और बीं अपराध ने मैं मानूं, और मैं कोई बीजे रो साड़ियो हुवे तो मने कह सके समाज, ये मने समाज क्यों कहे? ए, देखो, दुख भी जात रो लायो भी के है। जात के है अन के नी है, हूँ लायो के हूँ, के लायो हूँ अन के नी लायो हूँ, बस जात मने समाज आन पूछे, थाने जाति बार करने हूँ पहला। थाने कीकर आज होका पाणी बंद कर दियो? और इण वास्ते तो मैं रिकॉर्ड करन मैं आज फेसबुक माथे अपलोड करूँ। अबे दिन अबे ठा पड़ जी समाज ने कि समाज के करनो चावे री है और के है समाज और मैं के हूँ। मेरी बात सुन, ओ को समाज, ओ को सहन, को करनो बस जाणी है, ऐसी बारी है मारे, जेड़ तो नहीं, हमें आज आ थारी बात, हमें समाज रे लिए तीजो फोन आयो, एकदम भळे आयो थारे कोने, और मैं देख लियो, हमें, क्योंकि मने बार-बार समाज रे बारे में थे प्रेशर दे रिया हो, थे मेरा बाप हो जितना प्रेशर दे रिया हो, समाज मने प्रेशर नहीं दे री है, समाज थाने प्रेशर दे री है, क्योंकि थे मेरा बाप हो जना और थे मने दे रिया हो। और प्रेशर प्रेशर में आदमी मर जाया करे, आदमी जिंदो नी रहे, और इस समाज री वजह हूँ आदमी मरिया करे। और इण वजह हूँ मैं आज आ बात रिकॉर्ड करन थाने बता रियो हूँ, और आ फेसबुक माथे अपलोड हुवेला, और इस समाज रो कितनी ताकत है, बस आज ताकत आज इस फेसबुक माथे अपलोड होने रे बाद में ठा पड़े। आते करनगिरी कर ले तू बूढ़ा। आते करनगिरी नी है, थाने समाज कहीं तो पिंच कियो है, जिन थे मने फोन कियो है, और इण वजह हूँ तो मैं आ बात बता रियो हूँ कि आ बात हमें फेसबुक माथे अपलोड हुवेला। तो मेरे कने को बजा है, को बजा मेरे कने बजो नी है, थाने तकलीफ दी हुई है, मैंने कही जिना थे मने फोन कियो है, मने एक ही वजह आई है। ए देखो, मारे मां तो मार है, ते चीज देनो है। मारने री बात नी है। हाँ, ये थे मने फोन बार-बार करो, कोई मन ठा है। है ना, थाने समाज तकलीफ दी हुई है, की है। मैं इण फेसबुक माथे हूँ साड़ूं, हागलो हूँ मर जियो, तो ई समाज माथे आई कि गोवर्धन समाज रे प्रेशर हूँ मरियो है। सही। मरी तो बस गई, खोखा खातो रे, कौन दुख दी तने आन को कह दी। भाई, समाज ने ठा तो पड़ी कि मारे में इतनी ताकत है कि मैं आदमी ने प्रेशर देन मारियो है। आ इतनी मारे में ताकत है, समाज रो ठा तो पड़े। भाई, वो तो अवहेला करूं, क्योंकि मेरो बाप मने बार-बार कह रियो है कि मने समाज बाहर कर दियो, मने समाज होको पाणी बंद कर दियो, मेरो बो कर दियो। थाने कहीं न कहीं, कई आदमी थाने कही न कही है, हमें प्रेशर रे मारे हागड़ो मर जियो, तो आपरे समाज ही बिने मो आवेला, जो भी आवणी है बा। बस, क्योंकि समाज ने बाद में एक गर्व फील हुई बहुत बड़ो कि मैं एक आदमी ने प्रेशर देन एक बीने आत्महत्या कराई या फिर जिंदगी बाहर करवाई है। कहीं डोपो ही नहीं है। कहीं डोपो ही नहीं है। मेरे कन तीजो चौथो फोन हो गयो एक हफ्ते में थारो, और हूँ इस फोन उठा रहा हूँ, और इन समाज रे तकलीफ हूँ, तकलीफ हूँ, तकलीफ हूँ, बस हमें मेरी अंतिम है बस। समाज है कटे यार, मिनखों ने प्रेशर देन मारे बा कोई समाज हुए। अरे समाज है तो कोनी, जो है कोनी, की बात करे? समाज हुवे तो आदमी ने प्रेशर नहीं दे, आदमी ने पूछे भाई साहब ये पंगा क्या है, दंगा क्या है, और वो भी है ना, आज मैंने समाज के लिए कोई बुरा काम किया है तो मैंने कुछ किया ही नहीं। तो कीकर थाने बार-बार प्रेशर दे रही है और मने बार-बार क्यों कह रही है? हैं? थे मने बार-बार फोन समाज के बारे में क्यों कर रहे हो? और कर रहे हो तो बस मैं आदमी ने प्रेशर में डालूं, कहीं ना कहीं तकलीफ में डालने वास्ते कर रहे हो। तू, वो तो नहीं, हूँ बड़ा हूँ तो क्या? अरे हूँ के बड़ाओ, कोई शादी करन लेन आवे, टाबर पैदा करन लेन आवे, बिन्नो कहीं है ही कोनी। अरे मैं ना तो कोई टाबर पैदा किया, ना कोई शादी हुई, और यदि कोई शादी हुई और कोई प्रूफ लिया हुए, तो बात एक अलग है। यानी एक किनी घरे कोई आवे रो मिनख, तो आज बस है कोई किनी जाति रे बाहर हूँ, कोई किनी अदर जाति रो किनी घरे नहीं जाएला। आ बात फाइनल है। थे पहला फेसबुक में साड़ी को साड़ी। मैं फेसबुक माथे साड़ी के न साड़ी, मेरे घर टाबरों रा साड़िया, दूजा रा मैं फोटो साड़िया कोनी, और टाबरों रा फोटो माथे बारे तकलीफ हुई है, तो समाज को भारी पड़ेगा, इस बात का ध्यान रखना। बाबा, थे मने बात जकी करो ना, बात ये हमें समाज री ही है, समाज री हमें थाने समाज प्रेशर दियो है ना। मने थे कितो भी हूँ को, हूँ ही हूँ, आज तीन कोई थारो फोन हो गयो, हफ्ते में आयो रहे, और वो एक समाज वो लेन आयो है, जिने मने तकलीफ कोई नी, मारी समाज की है। अरे, तने तो भाई, मने तकलीफ हो ना, तने कोई सर्टिफिकेट बनावणो। मारे कने कोई फर्जी सर्टिफिकेट नी बना सकूं, समाज रे दबाव में फर्जी सर्टिफिकेट नी बना सकूं, क्योंकि मने समाज बार-बार फर्जी सर्टिफिकेट के लिए आपको वो बोल रही है कि तू फर्जी सर्टिफिकेट बना। ये समाज ही महा फर्जी है, इसलिए बनाने के लिए मुझे एग्री कर रही है, जबकि मैं नहीं बनाऊंगा। ये भी बात मैं अभी फेसबुक पे अपलोड करूंगा, वहां पे पूरी समाज देखेगी। और यदि समाज का आदमी है तो वहां देख लेगा, समाज का आदमी है नहीं है तो क्या जाट समाज में है क्या यार? कुछ है ही नहीं। कुछ होता तो कोई आदमी के पीछे ऐसे पड़ जाता? कोई किसी के घर पे आ गया और इतनी दबाव कि फर्जी सर्टिफिकेट बना दो, हाथ घूम जाए, क्यों? हेंगों रे बाप रो राज है के ई जाट समाज रो? आ कोई जाट समाज है? हूँ तो क्यों रो? थाने समाज प्रेशर दे रही है, थाने समाज गलत काम बता रही है, बिन बात री बात कर रियो हूँ। मेरी बात ये इतनी मान ले, समाज वाले तो ये है कि बात तो जाति प्रमाण पत्र लिया वो। हाँ, जाति प्रमाण पत्र बना लियो, ये समाज आपको एग्री कर रही है, बात सही है। तो बना लिया, थाने मां तो हुणो, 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 पापा हुणो, पापा हुणो। आज थे मेरो बाप जयराम गोदारा बोलो, हूँ थारो बेटो गोरधन बोलूं, बात सही है? हाँ। और थाने समाज कह रही है कि तू एक जाति प्रमाण पत्र कठूं भी एक एफिडेविट बना लिया और जाट रो, ओए कह रही है। समाज पाणी को कह नहीं है, विचार में तो बात कर ली, बिना थे विचार बात की उड़ी नी आवेला, क्योंकि हमें थे फंस रिया हो या हूँ फंस रियो हूँ, कौन फंस रिया हो? थारे फंसणो मतलब थे समाज रो गुट थे बनायो मेरे माथे कि गोरधन एक डुप्लीकेट हो, बोले कहीं भी हो, सर्टिफिकेट एक जाट समाज री लड़की रो बना लिया हुए तो मान्य हो गया। बस बात आई है? हैं? जेल चले जाएगा। अब एक जेल कौन जाएगा पता है? मैं सर्टिफिकेट लेके आ जाऊंगा, घर पे नहीं पहुंचूंगा, उससे पहले मैं जेल चला जाऊंगा। इस बात का ध्यान रखना। इस समाज की वजह से मैं जाऊंगा जेल, और इसलिए मैं ये ऐसा इस प्रकार का कोई ये कानून का अपराध का काम मैं नहीं करूंगा, नहीं मैं ऐसा कोई सर्टिफिकेट बनाऊंगा बेफालतू का। तो जेल की जाता नहीं? मूं जेल यूं जाऊं कि जकी लड़की, जकी समाज री है और भी नहीं, मूं जाति अलग करूं और वो एक हिंदू धर्म री है और हिंदू धर्म में एक जाति अलग करूं, इणो खिलाफ, इणो हुगलो आदमी कौन होयो? वो कानून रे अपराध है, तो ठा है? मान्य नहीं है ये बातों। तो भाई साहब, वो हाँ, थे थारे जकी समाज है ना, पर थे थारे समाज बैठी रो लिवड़ी, थे थारे बातों घोसा भोंगो जी तो भोंगणावे सका। मैं थाने परिचय दिखाड़ दियो मेरो, और हमें जो भी थाने समाज प्रेशर दे रही है, इन वजह थे मने फोन कियो है, मने हाँ दियो ने। भाई, पहला पर दो दिन ये तो यूं गया, गिरी मेटी नहीं देख। देख, घणी गिरी मेटी, जो भी की भी, मैं भी बात ने समझ गयो थारी बात ने, और हमें जकी थार गिरी मेट नहीं, भले मेट बो करियो, पण ओ सर्टिफिकेट जकी थे समाज रो बात कर रिया थे, समाज वाला मिल परान, हेंगो घटिया काम कर रिया थे। थे थारी समाज में कितनी सोरियां ने लेन आया हो, एड़ी सर्टिफिकेट बना बना, मना बताओ। बड़े के नहीं लाया हो, इनो मतलब थे ही काम करो, आटे दाव जकी लाभ रही, भाई टोके में टेक दो मारन, हैं? बस के बाद मर गई थोरी। ए समाज रे में थोरे हो रिया है। हूँ आज खुल्लो बता रियो हूँ। हाँ, बेर की जान शादी करना वाला, रड़ी रेट है समाज रे में। मैं मानूं भी बात ने। और मैं कई देख्या है, मेरे आड़ोसी पाड़ोसी में होया है, मारे खुद री जाति में होया है, नहीं होया जो मारे बिरजन गोदारा परिवार में होया है। आज इन बात रो मैं खुलासो कर रियो हूँ, क्योंकि मने ध्यान है जिना कर रियो हूँ। हुण मेरी बात हुण। हूँ थारी बात हुणो, थे मेरो बाप जियाराम गोदारा बोलो, हूँ थारी बात हुणो, क्योंकि थे समाज रे प्रेशर माथे थे फोन कियो, हुणो। तो हुण मैं नहीं मारे दुख की बात नहीं है, हूँ मेरे रेडी रेड रोटी खाऊँ, अन थारे भी कोई तकलीफ वकलीफ है, हूँ घरे आऊँ, हैंग रेडी है, पण थारे समाज री तकलीफ हुई है और समाज में प्रेशर आई दे रही है कि गोरधन एक सर्टिफिकेट बना लिया है डुप्लीकेट, एक जाट समाज री लड़की रो, तो है रेडी रेड, जबकि ये गोरधन काम डुप्लीकेट करेगा नहीं, जिंदा है तब तक, मरने के बाद में जो समाज को करना वो समाज कर सकती है। हाँ, थे फलानी जात कह रिया हो, शादी नहीं करूं, मैं भी सोरी हूँ, तो मेरे बा के कारी मनियो को, मैं शादी की ही कोनी। हैं? हूँ लिवड़ो उबो फिरूं, ठीक है, हूँ एक गाइड हूँ, थने ठा है। गाइड आज कटे भी है ना, भी आदमी ने भ्रमण कराने वास्ते लेन फिर सके, बा थार समाज है, आज कोई नी ध्यान। हूँ एक तरह रो गाइड हूँ। और मैं गाइड तब तक हूँ जब तक कोई लोग बोल रिया है कि म्हारे वो रस्तो जोईजे, बी रस्ते रो मने मार्ग बताओ, बठे जाणो है, तो वो एक बीने सुझाव देवणियो आदमी होया करे, हूँ वो सुझाव देवणियो आदमी हूँ। म्हारे अठे कोई यानी डुप्लीकेट के नहीं सर्टिफिकेट बणा परो, शादी रो बणा परो, समाज रे में कोई म्हारे मोटो नाम नी बजावणो। हूँ भले एकदम नीचो बैठा रहूँ, समाज हूँ बारे बैठा रहूँ, थारी तेरा समाज रे में हूँ तो आ ई कूँ समाज वाळा ने मारो लावो ना के खाडा बूर करो, भले शादियों करो। हूँ तो कूँ आ ई, क्योंकि थारा समाज में आ ई हो रियो है, जणा थे मने शादी करने वास्ते एग्री कर रिया हो और एक डुप्लीकेट सर्टिफिकेट बनाने वास्ते जाति रो एग्री कर रिया हो। हाँ? थे मने बात करो, जणा तो थे फॉल्ट में हो। आ बात मैं सोशल मीडिया में जाई जणा थे फॉल्ट में हो। थे मने क्यों सिखा रिया हो बातों? आज क्यों आज खराब कर रिया हो किणी जिंदगी? मने तो जन्म दियो जणा ही तो हम तो थोड़ा गोडा। हाँ, हूँ ना, हाँ, मैं थे आ मने बात करी है, मतलब थाने समाज थाने प्रेशर दियो है। हाँ, मैं प्रेशर माथे बात करी, हूँ समझ गयो। मने जाटणियों रे, जाट समाज रे मां दूजी सोरियों बारों ला ला, खाडा बूर कर कर, बेर के ला ला, समाज है नी, हांग पूरी भ्रष्ट बळ गई है, पण बिनो कोई खुलासो नी कर रियो है, जणा मने कह रिया कि गोवर्धन तू ही सर्टिफिकेट बणा, दूजे मने क्यों कहे? तो हम ठोक के थोड़ा घोड़ा हो, बड़ा तो करे बोली। मैं देण घणी गळे में लीवी है, पण मैं म्हारे थारे समाज रे आपरो मैं कोई कनी धक्को को दियो नी, कोई कनी लात को मारी नी, कोई मैं समाज रे कनी काळो गोरो कह्यो नी, कोई कनी मैं मेरी समाज में जा परो कनी घरे में जान वीडियो बणायो कोनी, मैं मेरे घर रो वीडियो बणायो, मेरे घर में बणायो, तो थारे समाज रे तकलीफ आई है तो हूँ अबे के करूँ, मने बताओ। पण तकलीफ तो आवे, इने तू नाम करे क्यों? मने के नहीं, हूँ एड़ो करे। के ही नहीं करे हो, केवल है नी। तू हाथे करनी ने दे, हवा नहीं चाहे तन, तने आई के। हैं? रोटी इने हाथे कर दे जरा। हूँ रोटी इने करन दूँ, हूँ इने सड्डी धोन दूँ, हूँ इने कपड़ा धोन दूँ, पूरी समाज ने कह रियो हूँ, समाज रे हमें कोई तकलीफ हो तो मने भले बता दो। तो मैं तो वो घर पर आवणो कोनी मारे। हाँ, आ रेडी रेड, थारे बठे आवणो कोनी, थे थारे फाइनल कह दियो, समाज थारी रेडी रेड, समाज रे शांति, हूँ नी आऊँ जणा थारी शांति। हमें तो बात खत्म करो, भले घोखा देवो थे मेरे। मेरे तेरे हूँ तो घोखो दूंगा कोनी, बैठो मारे बठे। कोई खेजड़ा हूँ बड़ाऊँ जको तू रेडी रेड है, थे मेरा बाप जणा बात हुणो, घणी मोटी तकलीफ होवे जणा भले फोन कर दियो, जको वहाँ हूँ रहा, थारे समाज रे भले घोखो लगा ना, हजी को आऊँ नी। मारे तो काई तकलीफ कोनी, हूँ तो ये जाण रुके पहला क्यों। अरे थे तो ये ही जाणो, मने ही ठा है, क्योंकि थारे में समाज रो एक दबाव पड़्यो है, वजह थे आ बात करियो, यूं कीकर करियो, मने ठा है, हूँ सेठी बैठा हूँ, थे मने समझाओ की हमें, हूँ समझ गयो थारी बात ने। हूँ थोड़ा मने रोटी तो कर दे कोनी मां तो, थारे इयो, थारे छोरो इयो, थारे इयो तो करने मरो हमें। हाँ, मारो सोरो इयो मने, अब मन ठा पड़ गयो थी तो थाने समाज पूरी तकलीफ दे रही है, समझ गयो बात ने, थे गोसा बोले कोनी भंगो। आ जाट समाज है ना, जाट समाज, हावळ कटी कान खोल हुण ले जाट समाज ने, तो आ ई कूँ के ए है नी भ्रांतियों है नी, कान में अपने दिमाग में निकाल दे तो ठीक रही, नी ने इण वजह हूँ कई लोगों री जान चली गई है। आ जाट समाज ने आज खुलो संदेश दे रियो हूँ। आ कोई जाट समाज है यार? कोई दूसरी कनी लड़की कोई हाथे आई गई, कोई आपरे कोई घूमने वास्ते और बिन डायरेक्ट सर्टिफिकेट बनाओ, डायरेक्ट जबरदस्त शादी रो बनाओ के, और थे एग्री कर रिया हो मने, मारे कोई शादी ना कीवी है, ना करनी है, ठीक है? मारे इतरो ही देखणो कि एक बार मारे घरे कोई आवे समाज रे माथे इतो मोटो एक फर्क पड़ गयो, एक ने समाज ने कलंक लाग गयो है, तो वो कलंक मने भी लागो है, पण वो कलंक एक आपरे है ना दिमाग रे मों लागुड़ो है, थे थारे दिमाग में जाट समाज राख लो, मारे समाज में कोई मतलब है तो हूँ आप देख लेऊँ, पण ओ एक एड़ो कलंक मने भी बुरो लागे है, पण थाने कनी जाट समाज जको भी लागे तो कमेंट कर दियो, और थाने हकरो लागे तो कमेंट कर दियो, वीडियो थाने जितो होवे जको शेयर कर दियो। दूसरा हम के मीडिया में को फेसबुक वे डुबोरो, फेसबुक रो होयो है। हाँ, मने ध्यान है, जक दिन मारे समाज रे मों मेरे काके बेटे भाई रो ब्याह वो रोणे रो, जणा बठे खमे माथे 10-10, 20-20 किलो रा कैमरा ले परान वीडियो शूटिंग हुई, बिने मों मैं एक फोटो खोंच लियो, एक मेरे केवल बेटो नासे भी बेटे रो, और महावीर जके रो नाम है, और बिनो मैं वीडियो बनायो, बिनो वास्ते मने बठे रात रो मेरो मोबाइल हेठो नखाई दियो, मोबाइल छीन लियो और कह दियो कि तू एक लायक नहीं है वीडियो बनावणो या कैमरो देखणो। आज वो आदमी हूँ ही हूँ जणा मने आज भी समाज रे मों निकलूड़ो मने ठा है। ना, थने महासती मना करे पर धंधो क्यों करणो? मने मना करे वो क्यों करणो? वजह तो बिणो पछे हूँ घरे को गयो नी, हमें घरे आयो, बड़ी तकलीफ होगी। ठीक है, मेरा माँ बाप का माईतों कने आयो और बिना वजह समाज ने तकलीफ होगी, तो हमें को समाज सुधर जा, समाज सुधर जा। का है जाट समाज? पहले जाके पहले जियाराम की तकलीफ को ठीक करे कि जियाराम के ऊपर तकलीफ क्यों आ रही है? बेटा बाहर है और मैं वही बेटा बोल रहा हूँ और उसके ऊपर इतनी तकलीफ आ रही है, ये कौन सी समाज है? मेरी बात तो और ऊंधा ऊंधा धंधा। मैं ऊंधो ऊंधो कोई धंधो को कियो नी, मेरे बाप में तकलीफ आ रही थी ना, मेरो बाप मने बातों कर रियो है, क्योंकि मेरे बाप ने जाट ही है, जाट समाज रे लोग ये तकलीफ दे रिया है। ना, माटी मैं ऊंधे धंधे थने। अरे मैं ऊंधो धंधो कियो कि मैं कोई केणु शादी की भी नी। दुख क्यों लाए? दुख, दुख है। अरे एक ही बात है, कोई भी समाज रे मां मैं हूँ जगह आदमी नी ओळखूं और भी आदमी ने कोई मेरे समाज में लेना आई रो, जन हूँ बिनो होको पाणी बंद कर दूं, हैं? किण घर रो न्याव, मने नो नी समझ नी आवे। दूजी जात री नी ना। अरे भाई, दूजी जात री थारे घरे है नी, कौन कौन जात रा वो मैं हांगो ने पूछूं, पछे हूँ कहूँ भाई, हूँ तो ओळखूं कोनी, थे क्यों लेना आया बीने? जिना हमें बा थारे जाट समाज बाहर कर दे होती भी आदमी ने। हैं? हैं तो को ओळखा नी, कोई तो ओळखता होई, मेरे हाथ आई बीने। बीजी जाति री वहां पर आयो के बड़ा गरीब। अरे तो बीजी जाति री आयो के तो मैं बिना कोई शादी तो की भी कोनी। बा आपरे घूमने आई और बिना वास्ते हूँ लेना आयो राते। हम थारे समाज रे के करणो मने बताओ। पहली ने तो तू बात जबान मोने आगे अजी तो कहीं कियो कोनी, हुण मेरी बात। हाँ, हम करनी प्लानिंग हाले है। हम कह देना, हूँ थाने कह दूँ ये ओ। हम लोग प्लानिंग हाले रही है थारे समाज रे। अरे हमें तो भाई अभी तो गोसा भोंगे है। गोसा तो भोंगे है, जिने मतलब थारे तो मतलब एक तकलीफ तो डाल दी दिमाग में तो। चलो, हाँ, जिने मैं कोई शादी की भी नी है, और मैं बठे आज के नी, इन सोरी ने ले जा परा दूजे घर रो कोई वीडियो बनाया नी, मैं मेरे घर रो वीडियो, मेरे टाबर रो वीडियो बनाया, बिना में समाज में तकलीफ आई है, जिना तो भाई समाज है कठे? इन वास्ते तू कह रही हूँ, वीडियो ने बार बार शेयर करो और समाज रे कानों तक पहुंचा दो कि हकीकत ये बुरा क्यों हो रहा है, समाज के अंदर इतनी बुरी भ्रांतियां क्यों लेके बैठे हो, थोड़ी तो सुधार लो। हाँ, मने ठा है, थोरा गोसा भोंगे एक दूजा रा और थोरे एक दूजा ने तकलीफ दे रिया है और बस भाई बात है, कोई अड़े शादी नी की, मैं कहीं कियो ही नी और बेवजह कोई घूमण आए रे, बिन रस्तो बता रियो हूँ, बिन वास्ते ही समाज है बात लेन बैगी। धन्यवाद है मारी समाज, जाट समाज ने। अजी हुणे मेरी बात, अजी काई कियो कोनी, करी जना, तू बैठ जो। मने हांग ही ठा है, अजी थारे कियो कोनी, मतलब थारे घणो ही कियो है, जिना थे मने तीन बार फोन कियो है, परमे भी कियो, एक दिन भले कियो, हैं? और आज हमें भी कियो, मने टाइम हमें ही मिलियो वीडियो रिकॉर्ड करने वास्ते, जिन ड्यूटी माथे हो, वीडियो रिकॉर्ड नी कर सके हो, आज मैं रिकॉर्ड कर लियो है। हमें आपने 1-2 घंटे में वीडियो आपे फेसबुक माथे अपलोड हो जी और आपे ठा पड़ जी कि समाज रे मां ये कितनी बुरी भ्रांतियां बैठी है कि कोई बेटो बाहर गयो पर बेटे हाथे कोई घूमने आ रियो है, बिने माथे बस कितना कितना एक आरोप लाग रिया है। आज बे आरोप मने हाँ में सिद्ध हो गया है और इन वजह में हाथ जोड़ निमन विनती है कि वीडियो ने शेयर करो, जाट समाज री आंखें खोल दो। आंखें खोल दीजिए, आंखें जाट समाज डब खोल दे, मने आगला के मार गिरी मत के। हाँ, आ मने ठा है, जना तो मारा प्रूफ करनो है कि थाने हागलो मना करी नी। जक दिन भले वीडियो बनी, समाज रे वास्ते बनी और आ समाज रे वास्ते ही अपलोड होई। समाज की नहीं मुट्ठी में नहीं आवे। हाँ, मने ध्यान है समाज की नहीं मुट्ठी में को आवे नी। क्यों तो मैं समाज रे कियो कहीं कोनी, मेरे बाप ने समाज क्यों आ प्रेशर दे रही है? मैं समाज रे कहीं नी कियो, मेरे घरों बाहर लेन हूँ कटी बिने गयो ही नी, और मेरे घरों में मेरे पास आया रो, और मेरे घरों ही को मेरा टाबरों वीडियो बने, कोई दूजे बने कोनी, तो समाज ने तकलीफ आई कटों। मने आ समझ नी आ रही है। कोई हार जे ही, कोई मेरी बहन, बिनो तो मैं वीडियो बनायो कोनी भाई, बिनो बनायो तो भाई गिना तो भाई ठा पड़ जे कि भाई यार, मार तो के यार तो हमें के जितनी भी है तो के मारे घर री है, नहीं है, नहीं है, तो ही भी भाई मार तुम बात ने मानो। कोई मेरी बहन री हाथे वीडियो नी, मेरा टाबरों रो वीडियो भले मेरा टाबरों हगपण मती करे, मेरा टाबर जिंदगी भर कुंवारा रही तो ये हाल ही, कोई जरूरत नी है हगपण करनी। आई जाट समाज ने आज ही कह रियो हूँ, होवे दम तो टाबरों ने हगपण होवण मती दियो। शादी ब्याह, हगपण नो मतलब होवे शादी ब्याह, कोई बढ़ियो लिखो घणो समझदार नी होवे। अन राजस्थानी भाषा में कह दूं, शादी ब्याह मेरे टाबरों रो होण मत दियो। और हूँ गोर दिन बोलूं और मेरे बाप माथे समाज रो एक बहुत बड़ो दबाव आ रियो है, इन वजह हूँ मैं कह रियो। आ ये बात तो रे। हम देखे, ओ, यूं कहो नी, हम तो यूं कही कि न, मैंने कह कही कि जे बाबा जी ने ही कहो, जे ही कहे, जे फोन करे क्यों, जे ने गोसा भोंगे क्यों, थाने माथे दबाव तो दिया है, जिना थे मने बात कर रिया हो नी, मैं कोई शादी की भी नी, शादी रो प्रूफ मेरे कने हुए तो बताओ, लार भी सोरी ने जान पूछ लो, थारे हागले समाज में कई आदमी बात करनी बठे आन तैयार बैठी है। एड़े है कोनी कई लुका छुपी राखन, एड़े लाला ने कोई 10-10 दिन, 20-20 दिन राख राखन, ए रोंडो ने घर में फेर फेर ने जाट समाज करे जकी मने ठा घणी है, हेंगो खुलासो करो जिन अबे ठा पड़ जी। पण एड़ म्हारे करनो कोई नी, पण हमें मेरे बाप माथे घोसा भोंग रही है, मेरे बाप ने प्रेशर दे रही है, जिन हमें बात उघड़ी, अबे ठा पड़ जी जाट समाज री। तो होने सो अजी तो आग तो पड़े तो गिरे जा तो गिरण दे जी, हाँ, पछे भले। गिरे जा तो गिरण के दे, थे मने 3 कोई फोन कर दियो, ठीक है, मने टाइम मिली कोनी, हमें मने टाइम मिली वीडियो रिकॉर्ड करने री। तो के हूँ समाज नहीं कर दे, नहीं। अरे मैं समाज री तो मैं कियो ही कहीं कोनी, हूँ समाज री कहीं घिरे गयो नहीं, कहीं मैं कहीं कियो ही नहीं हूँ। मेरे घर जान मेरे पास आयो, मेरे वास्ते थाने समाज इतनी प्रेशर दे रही है, तो आ समाज की है, समाज कटे, जाट समाज है कटे, मर गई जाट समाज तो। थाने प्रेशर दे रही है, जिना जाट समाज वाला दे रही है, का बाहरों कोई आन दे रही है, कोई दूसरी जाति रा दे रही है, तो बताओ कि माने फलानी जाति रा आन दे रही है, ई सोरी जगह मेरे घरे आई है, बिन्नी जाति रा आन थाने प्रेशर दे रही है, तो मैं मानूं भाई यार, मैंने बहुत बड़ी गलती की है। हाँ। आज लोड साड़नो जरूरी हो गया बाबा, तीजो कॉल हो गया इस समाज रे बारे में बात करन। आज फाइनल कॉल है और ये फाइनल कॉल अब समाज को समझ में आ जाएगा जब फेसबुक पे अपलोड होगी तब। मैं बता रहा हूँ, क्योंकि फेसबुक पे मैंने वीडियो मेरे टाबरों रा साड़िया यार, किनी समाज के, किनी लावदार को साड़िया नहीं, क्यों मरे है समाज? मने समझ नहीं आ रही समाज है कटे, समाज माथे फिर गया दबा आया, धूड़ फिर गई। भले ही होवे समाज में घणो दम तो आवे रे, अठे बम्बई हूँ बैठो ड्यूटी करूँ, अठे आन मेरा जो भी उखाड़नो वो उखाड़ ले। समाज ने तो मार देंगे। अरे हूँ तो कहूँ, मेरा समाज मेरे बाप ने इतनी प्रेशर दे रही है, तो हमें हूँ समाज ने कह रही हूँ, जको मेरे करनो हो, जको आ अठे बम्बई कर ले, नहीं तो ढोणिया हूँ कर ले। हाँ, और वीडियो हमें सड़ाओ, क्यों सड़ाओ? क्योंकि थाने तकलीफ दी हुई है समाज, जिना थे मने बार बार एक ही बात कह रही हो। हाँ, तो होनी हुई थी, कोने आवे जकी करनी पड़े। हाँ सा, कोने आवे जकी करनी पड़े, मने ठा थाने में दबाव आ रही है। हाँ, क्योंकि बस लारे पैसे कहीं है कोनी, बस दबाव है, बस समाज रो, समाज ने ठा कोनी के आदमी है कौन के वो कहीं कोनी, बस सीधो सट दबाव के बिन शादी कर ली और बिन बस टाबर हो गया, वो हमें टाबर लीड़ो फिरे, बस बेवजह आज समाज ने भारी पड़ी और समाज ने कटे भारी पड़ी, कटे नहीं पड़ी, वो आज समाज ने अबे ठा पड़ जी। जाट समाज कहीं है तो, नहीं ना फालतू बक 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 करे तो मेरे हारे कोई। समाज ने कहीं तो के समाज है ही कोनी, है ही कोनी समाज। कुत्ता बेचे जो कुतिया ही बेचे गलियों में, कटे है समाज? समाज में दबाया रहने मतलब तो। समाज होती तो बात होती। हैं? पूछे आड़ मने आन। बट मेरे बाप ने घोड़सा क्यों भोंगे? या फिर हूँ कहीं घरे लेन गयो तो मेरे बाप ने कहता भाई के जियाराम गोदारा, तेरो टाबर ने तेरो सोरो लेबरो ने मारा ठीकरा बिगड़ाल दिया। तो मने कहे। हाँ, तो हुणो ने, हुणाई दो, हुणो। तो एकली चीज मेरे माथे जोर करने, समाज तक थे होड़ी को फुरके। हाँ, मने ठा है, समाज थाने प्रेशर दे रही है, जिन थे मने बात कह रही हो नहीं, मारे तो वही कबूल ना है, मैं देख लियो थारो तुम्हारा। तो मैं बात समाज ने हूँ मुट्ठी में राख लूँ, बात मैं बात ही को की, मैं तो एक ही बात की है कि मेरे बाप माथे समाज दबाव दे रही है, और ये समाज में आदमी है कौन? एड़ दबाव दे क्यों रहा है? वो तो मर भड़ा को कह देगा। हाँ, तो बात हुणे तो कोनी। हाँ, हुणा दो, हुणे कोनी। हाँ, हुणा दो। 10 कोई थे कह दियो कि तू सर्टिफिकेट यूं बना लिया, मैं समाज वालों बात कर ली। हाँ, मने ठा पड़ गयो, उल्टा सर्टिफिकेट लेन बनाना और घरे, वो रेडी रेट है। 10 बार तो होगी, मैं हुण लियो है। कह दो। हाँ, मने ठा है, बूढ़ा माइत है, माइत और दिन दियो है, भगवान जी ने बैठा है, और नी जगह गया ही पर है, वो कहीं कोनी आना जाना होया है, होता रिया है। पालन पोषण करो, अरे तो विचार कहीं करे कोनी, रोड में हूँ क्या करूँ, थारो समाज यूं बैठी बात, थारो हाँ समाज कर रही है नहीं, हूँ क्या करूँ, समाज करने तैयार है थारे। समाज कहीं तो कोई को करे। समाज नहीं करे तो समाज थारे में घोसा भोंगे क्यों थे? मने बार बार समाज रे नाम फोन क्यों करो? समाज तो बोला ठीक ही है कि पाए जो बैठा रहे, एक लाख वैसे एक भाई बैठा, हाँ, नहीं ना काई आटे होरी दोरी दुखी हुई जना आवे समाज। मर्जी जना तो आज हर कोई भी ने वो कहे जो माटी हंडे कर दे है, और थारे माटी हंडे कोई मर्जी नहीं हुआ तो मने कह दियो भाई, आज मारे माटी हंडे हुआ कोनी, एक दिन ठा पड़ जी के जाट समाज की है, तो थाने की करके करे। तो ठा पड़ोड़ो है देखे बेटा। हाँ, देखे पड़ोड़ो जिन जाट समाज है ही कोनी, एक दूजे में घोसा भोंगण नहीं बैठा, दूजे है की? है, ठा पड़ोड़ो है, वो समाज के वे, के नहीं वे, वो मोर मातर को बूढ़ी है, तने हाँ जी, ना बूढ़ी है, हम भले थारे पे डर है, मैं थारे कहीं कियो ही कोनी समाज में फालतू थे, मने क्यों प्रेशर दे रही हो? जरा मगता, तू मगतो दिल में जरा मने नफरत आवे, बीजो क्या होवे? तू फिर तो नफरत की करावे? हुड़के ने जगह राख दो, हम मान के तुम्हारे गप देनी। मैं समाज में के टक कहीं है, मने समझ को आवे नहीं, एन मैं समाज री तकलीफ कहीं की भी कोई। अरे की थने आयो के ऑटो दारू पी ले गया, पतो ले गया था, वो भाई। थोरे समाज में कोई टाबर कोई नी लावे जेड़ो मेरे, और मैं कोई समाज में आन यूं कही कोनी भाई मेरे शादी करनी है, और मैं बठे यूं को कहा कि भाई मैं शादी करन लायो हूँ, का मेरे बठे शादी करन लायो, कोई रामा सामा कराई रे थे मन दिया, का मुंडी बोलाई रे, कोई नीरे मुंड दिखाई रे दिया, थे मन कोई प्याया दिया, थे मन के कियो, हूँ शादी करन लायो हूँ, के प्रूफ मार कने? हैं? कोई मैं मुंड दिखाई दी, कोई रामा सामा दियो, थे के दियो, के प्रूफ है मेरे कने शादी करनो? हैंग दिखा दी, ओ बातों हैंग दे दे। जी ना, हमें दो के नी, दो के नी? पहले मेरे बाप ने तकलीफ दी क्यों है? हमें दो के नी मने? कि भाई तू घरे आया शादी कर, मैं तेरे ढोल बाजा नगाड़ा बजाया, ने थारे पे के मुंडी दिखाई दीवी। डुलरू बजाया, समाज है कठे? समाज है ही कोई नी। ले, समाज है ना बजावे नी, समाज तो आ कोई समाज हुए कि? आ समाज हुए? मैं तो बीजो बजा एक बार बैठा रहे, महीने रही के मांग सुन ले, मोर तो थे कहीं जान दो, मैं तो ई बात भाई जी। भाई, मिनख मैं जातो रे, मैं रोक्या कोनी, थाने समाज रोके, जिन थारी जाट समाज री कमी है, जिन थाने रोके है, थारे जाट समाज में है की मिनख कोनी, का थे बठे कुत्ता बन गया, के जो भाई थे बठे जाओ, थे बठे की नी तोड़ दे, बात है कोनी, का है? ए घोड़िया, जाट समाज री कमी कोनी, तेरी कमी है, तेरे में अकल नहीं है, जना। तो मैं जाट समाज री कहीं की कोनी, थाने में जाट समाज गुस्सा होंगे क्यों? हूँ मेरे घरे गयो, मेरे घर में पास आयो रो। हूँ मैतर लेन आयो हूँ, थाने पूरी जाट समाज ने आप पूरो यकीन कर मने बता दो कि हूँ मैतर लेन आयो हूँ, तो थे कह जो हूँ करने तैयार हूँ। थे मने एक बात बताओ, थारे जाट समाज रे एक ही तकलीफ आई है कि गोरधन घरे मैतर ने लेन आयो रो, ठीक है? और आज मैं शब्द हुण लियो है और जाट समाज ने प्रेशर दियो मेरे बाप ने, जिन्हें या मेरो बाप कह रियो मने। ए डपोर रोने की लावणी, मैं तो तने कह दियो, मां तो हाथ कोई। मने ठा पड़ गयो, अठे हुआ नी, समाज वालों लाने मार काट दबा दे तो ही हाल ही। पण बठे वो एक हमें नी आवणो चाहिए, परदे रे लारे हूँ कहीं करूँ नी, वो हाँ ही हाले। मतलब मारे जाट समाज रो एक वही मकसद है, मेरो बाप मने समझा रियो, एनो मकसद वही है कि परदे रे लारे आप कहीं भी करो, हमें नी आवणो चाहिए। और हमें आवे वो हासो आदमी आया करे, झूठ कदी हमें नी आया करे। हूँ हासो आदमी हाँ, जिन हमें गयो आज मने तकलीफ आई है। थे मने हुओ को जिन हूँ थाने हावळ हमजान बता रियो हूँ कि हासो आदमी हमें जाए बीने तकलीफ आवे और गे भी तेरे कहीं हमें को आवे नी और बीने कोई तकलीफ ही को आवे नी। हासिल होवे जके नी तकलीफ आवे, जिना मने तकलीफ आ रही है, मेरे बाप ने तकलीफ आ रही है नी। हूँ हाँ तो तू क्यों पीतो है ना, मने आवे तकलीफ, बीजो को आवे। बेटो क्यों पीतो है, बाप ने फोड़ा पड़े। भाई, आ बात मैं समझ गयो हूँ, थारी समाज री बात समझ गयो भाई, थे समाज वालों री बात है। हम तो अपने नैन को करने तो भाई, कितनी गाली कर रहे, माँ, आज तो मारे कहीं के। अरे, थारे कदी घर में है कठे? गोंडा माँ तो, हमें तो बोल रहे माँ तो पढ़े और मोटू की दे माँ तो, बाटा किया के जो तो पपन तो, गोंडा माँ तो, मैंने माने बोला, मैंने कह तेरे भेजे उसने तो माँ तो मेरे भेजे कह दे, मने ठा है कि मैंने क्यों कहे। अठे आवारा बम्बई हूँ तो हेला करूँ और थाने कोई कह दे तो मने बताइयो। अठे आवारा हांग थे, हमरे घर हो जगह तो पूरी समाज रो कोई मेरे मतलब है कोनी। और समाज बड़ा आवते इयो हेक लगे, इयो समाज रे तकलीफ होवे, जिना हूँ केड़ो आदमी। और मैं समाज रे कहीं कियो ही कोनी। ये तो क्यों धार किया बड़े को, आवान को करा, तू रोन लेना रहा नहीं। एक हूँ आऊँ कोनी, और कोई हाथे आई रो, और बिन समाज ने तकलीफ हो जी, तो आप समाज आप तकलीफ में लीवड़ी बैठी रहे। थारी पूरी समाज रे लिए और एक शब्द है नी, और शोभा नी दे रही हो। थे थारे पूरी समाज आई सब। घर में लाया तो मने तकलीफ आवे, बोला गेला। तो थाने तकलीफ है, थाने समाज में बात तो प्रेशर दे रही है, जिना थे शब्द यूज कर रही हो, नी थोड़ी करा। थाने समाज तकलीफ दे रही है, थाने प्रेशर दे रही है समाज, जिना अच्छे शब्द यूज करो, ये थोड़ी करा। मारो बात तो मते खा गए सपा। मोल ले तो बस, क्यों मारो तो खा दो खे। वो हूँ फोन राख दूं बस। हूँ फोन राख दूं। हाँ, हो गयो, हो गयो, मैं, हाँ, मैं ढेर हो गयो, देख लियो।